महासुद व्रत का कथा। एक ठो भाट रहे, भटवा के 8 ठो बेटा रहे, 1 ठो बेटी रहे। 8 ठो बेटा रहे, 1 ठो बेटी रहे। सरक का तपस्री बहना भीख मांगे आवेला। केहू पतो सामा, केहू पतो कोदो, केहू पतो मेड़ुआ लेके भीख डारे जाली। सबके कहेला बाबा निके रहे, भैया निके रहे, सोहाग अमर रहे। बिटिया के जाले मोती मूंगा भर थार साज के लेके जाले। बिटिया कहेला से धर्म बाढ़ा धर्मशाली रानी बनल रहा। ऐली कहली ए महतारी सरकत तपस्री बहना भीख मांगे आवाला। केहू भौजी सावा, केहू भौजी कोदो, केहू भौजी मेड़ुआ लेके भीख डारे जाली। सबके कहेला बाबा निके रहे, भैया निके रहे, सोहाग अमर रहे। हम मोती मूंगा भर थार साज के लेके जानी। हमके कहेला धर्म बाढ़ा धर्मशाली रानी बनल रहा। कहे अच्छा का केवड़िया पल्लो अपने जाने का लिख देले बा। गईली है कहली बाभन देवता कुंवारे बारे की कौन आशीर्वाद देले। कहे कुंवारे बारे हमरे लोग यह आशीर्वाद देले। कहली नहीं, कुंवारे बारे का आशीर्वाद दिहल जाला। बाबा निके रहे, भैया निके रहे, सोहाग अमर रहे। इकार दे रही मोरी बेटी मोरी पतो दूभे के आशिक। कहे का करेगा केवड़िया पल्लव लिख देते हैं। यहाँ भाट बाचनी है, देश को उसके चिंता से भाट अल हैं। कैसे भाटी मन दुखित कहली का करें। सरकत तपस्री बहना भीख मांगे आवाला। केहू पतो सावा, केहू पतो कोदो, केहू पतो मेड़ुआ लेके भीख डारे जाली। सबके कहेला बाबा निके रहे, भैया निके रहे, सोहाग अमर रहे। बिटिया मोती मूंगा भर थार साज के लेके जाले। ओके कहेला धर्म बाढ़ा धर्मशाली रानी बनल रहा। कहे अच्छा का करे बा केवड़िया पल्लव न जाने का लिखले बा। भाट गए हैं, बचल हैं, कहले हैं क्या करे बा। जाती हम पता लगाए, धोती लेना, पोथी लेना, हाड़ी भर पकवान लेना। बेटी अगुआ लेना है, गईले हैं, आगे गईले हैं। तो एक ठो बड़ा भारी बरगद रहल, बरगदवा के धोले पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौले, 5 गांठ हरदी बरगदवा लगौले। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके बरगदवा गिर पड़ल। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। इतर रहल बरगद आगे गईले हैं। तेठो बड़ा भारी पीपर रहल, पीपर आके धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौले, 5 गांठ हरदी पीपरा लगौले। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके पीपरा गिर पड़ल। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। इतर रहल पेड़ आगे गईले हैं। तेठो बड़ा भारी आम रहल, अमवा के धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौले, 5 गांठ हरदी अमवा लगौले। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके अमवा गिर पड़ल है। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। आगे गईले हैं। तो एक ठो बड़ा भारी पाकड़ रहल, पकड़िया के धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौने, 5 गांठ हरदी पकड़िया के लगौने। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके पकड़िया गिर पड़ल। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। इतर रहल पेड़ आगे गईले हैं। तो एक ठो बड़ा भारी बरियार रहल, बरियारवा के धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौने, 5 गांठ हरदी बरियारवा लगौने। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके बरियारवा गिर पड़ल। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। इतर रहल पेड़ आगे गईले हैं। तो एक ठो कुआं रहल, कुआं के धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौने, 5 गांठ हरदी कुआं लगौने। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके कुआं भरा पड़ल है। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। इतर रहल कुआं आगे गईले हैं। तो एक ठो बाछा रहल, बछौआ के धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौने, 5 गांठ हरदी बछौआ लगौने। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके बछौआ चारों पाँव चित होके गिर पड़ल। कहले बेटी आगे चला, मनई साथे कैले होती बीच मड़े हत्या लागत। इतर रहल बाछा आगे गईले हैं। तो एक ठो बड़ा भारी जंगल रहल, जंगल में एक ठो बड़ा भारी पाथर रहल, पथरा के धोलने पोछले 5 गांठ हरदी बेटी लगौने, 5 गांठ हरदी पथरा लगौने। कहले बेटी भावर घूमा, 1 भावर घूमली 1 खंड भइल, 2 भावर घूमली 2 खंड भइल, 3 भावर घूमली 3 खंड भइल, 4 भावर घूमली 4 खंड भइल, 5 भावर घूमली 5 खंड भइल, 6 भावर घूमली 6 खंड भइल, 7 भावर घूमली 7 खंड भइल, 8वें में 8 खंड होके पथरा गिर पड़ल है।
कहना बेटी अब तू यहीं रह, यहीं तोहार करम बा, यहीं तोहार धर्म बा। कहली ये बाबा बिहनी के से, अमवा से, पकड़िया से, बरगदवा से, पिपरा से, बछुआ से कि अमवा से। कहना नाई बेटी यही 8 पत्थरा से बियाही देहनी तोहके, यहीं छोड़ के चल गई ना है। अब साल भर के बाद नवरात्र महीना आयल है, पूर्व जन्म का सखी लोग जात रही है। कहली बाप रे बाप जंगलवा में ई रोत बैठल रहली। कहली बाप रे बाप जंगलवा में के रोवाला, के धोवाला, केहू सखी कहली भूत है, केहू सखी कहली दूत है, केहू कहली प्रेत है, केहू कहला मनुष्य, केहू सखी कहल नाई त भटवा बिटिवा रोला, भटवा बिटिवा है जंगलवा में का करी। नाई सखी चल पता लगावल जा के है। सखी लोग अली है। कहली ये सखी तू काहे रोएलू, काहे धोए। देखली भटवा बिटिवा रहल है। कहे सखी काहे रोएलू, काहे धोएलू। कहली का करी हमार बाप ने बिहल में कैला न कुंवारे में कैला। बिहल होती 8 महासुद पूछती, कुंवार होती नवरात्र पूछती। इ त हमके कौनो और के नाई छोड़ला। कहा अच्छा सखी तोहार कुछ बिगड़ नहीं बे, चलो हमन के साथे पूजा करे। कहली हम कहाँ फूल पाइब, कहाँ धूप पाइब, कहाँ चंदन पाइब, कहाँ अक्षत पाइब। कहली चलो हम सब व्यवस्था कर दे। गईली है पूजा करे, गईली है नहा धो के निकलली है, पूजा पाठ करके अली है। वहां से आवती हटी 1 पथरा इनका जुट गई है। कहली बाप रे बाप हमारे 1 पथरा जौनो रहल जौन पता नहीं के उठा ले गई। कहन कौन बनिया बेकार ले जाई, शेर बनाई तरजुई बनाई। अब हम का करी, कहाँ जाई, कहाँ रही। सखी लोग कहली नाई सखी तोरे व्रत से भैल ऐसे ऐसे 7 दिन पूजली, 7 पथरा जुटी गई है। अली लगली रोए। कहली बाप रे बाप हमार न जान जौनो पथरा रहा सब पथरा पता नहीं के बनिया बेकार उठा ले गई, शेर बनाई तरजुई बनाई। अब हम का करी, कहाँ जाई, कहाँ रही। सखी लोग कहली नाई सखी तोरे व्रत से भैल 8वें दिन गईली है, पूजा करे गईली है। वहाँ भर की धैली लोटा भैल, लुगरी धैली पीताम्बर भैल, नहा धो के निकलली। कहली बाप रे बाप हमार जौनो भर को रहल न जाने के उठा ले गए। सखी लोग कहली नाई सखी ये तोहार है। कहली बाप रे बाप जौनो हमार लुगरिया रहल न जाने के उठा ले गए। कहली नाई सखी ये तोहार पीताम्बरी है, ये तू पहिरोड़ के तैयार भैली, पूजा कैली है, अली है। यहाँ जंगलवा में देखत आटी 8 महासूत्राइन निकुंजली राजा चकई चकवा केर करे, केकर पनिहरा पानी भरे, केकर लकड़हारा लकड़ी काटे, सब रजगज हो गई है। लगली है रोए। कहली बाप रे बाप जौन जंगलवा में जियत खात रहनी वही जंगलवा में न जाने के राजा दहिया के बस गए ना, हम कहाँ जाई, कहाँ रही। सखी लोग कहली नाई सखी तोरे व्रत से भैले। कहली ऐसा केहू व्रत से नाई होला, नाई सखी तोरे व्रत से भैले तू अपन। कहली हम कैसे विश्वास करी। कहें तू अपन व्रत समझा। अच्छा तैपन लेके ठाड़ भैली। कहली असल भाट भाटिन का जन्मल हुई, निकुंज बन से बिहल हुई। तमार वैसे कुरिया फूट धौर आहार हो जाए, वैसे कुरिया फूट धौर नहीं जैसे कहें कि अच्छा तैपन लेके ठाड़ भैली। कहली असल भाट भाटिन का जन्मल हुई, निकुंज बन से बिहल हुई। तो हमार जैसे बाघ गरजत सिंह फेंकरत वैसे हो जाए, वैसे बाघ गरजत सिंह फेंकरत हो गई है। लगली है रोए। कहली हम अपने से गईनी, अपने से धैनी, अब हम कहाँ जाए, कहाँ रहें। सखी लोग कहली नाई सखी तोरे व्रत से भैले। कहली हम कैसे विश्वास करी। कहे तू अपन व्रत समझा। अच्छा तैपन लेके ठाड़ भैली। कहली असल भाट भाटिन का जन्मल हुई, निकुंज बन से भियल हुई। तमार वैसे कुरिया फूट धौर आहार हो जाए, वैसे कुरिया फूट धौर आहार हो गए। 8 महासूत्रानी निकुंजली राजा चकई चकवा केर करे, केकर पनिहरा पानी भरे, केकर लकड़हारा लकड़ी काटे। इतना में नैहरे के लकड़हारा लकड़ी काटे यहाँ में टांगा खुदार छोड़ जाए। जाके भटवा के यहाँ कहे लगना है कि बाप रे बाप भटवा बिटिवा न जाने कौन राजा दही राख ले बा। जौन जंगलवा जियत खात रहनी वही जंगलवा में टांगा खुदार छोड़ जाला। हम कहाँ जाई, कहाँ रही। बैठ के भाटिन रोवत रही है। कहली कि देश को उसके चिंता से भाटई न है। कैसे भाटिन मन दुखित। कहली का करी, बिटिवा के न जाने कहाँ छोड़ी अला, का कैलक न जाने के राख ले बा, न जाने के राख ले बा। लकड़हारा कुल लकड़ी काटे जाला, सबका टांग कुदार छोड़ जाला। अब कहाँ जाई, कहाँ रही। कहे अच्छा उठा हम जाती पता लगाए, धोती लेना, पोथी लेना, हाड़ी भर पकवान लेना। गईला है पता लगाए, गईला है तो यहाँ महासूत्रानी निकुंजली राजा चकई चकवा केर करे, केकर पनिहरा पानी भरे, केकर लकड़हारा लकड़ी काटे। जाके मनैजन से कहना है, जाके रानी साहब से कह दे तुहार बाप आइल बाटे। कहली हम भेट ले गईली हन, पासा खेलत रहली, न पासा परे न बाप भेट। मनैजन जाक कहना है चली रानी साहब राउर बाप आइल बाटे, पासा खेलत रही, न पासा परे न बापे भेट। अलिए पासा परल बापे भेटे। अली 2 चंडाल देव लेले धर्म लेले। हमसे गईले कहे न बाप जी देव लेली न धर्म लेली, न हम आपसे गईली, हम अपने व्रत से भैली है। कहे हम कैसे विश्वास करी। नाई बाप जी हम अपने व्रत से भैली। अच्छा तैपन लेके ठाड़ भैली। कहली असल भाट भाटिन का जन्मल हुई, निकुंज बन से बिहल हुई। हमार वैसे बाघ गरजत सिंह फेंकरत वैसे जिसके ते सोचे, वैसे बाघ गरजत सिंह फेंकरत वैसे हो गई है। बाप लगल है रोए, छाती पीट के लगल है रोए। कहना ये बेटी हम जल्दी तू अपन व्रत समझा। कहली बाबा हम नाई व्रत समझब, हमरे 7-8 ठो भाई बाटे, 8 भौजाई बाटे, सब है आई पारी पारा कही अपन व्रत समझ, तब हम का करब। कब वो हमार व्रतवा झूठ हो जाए तब हम कहाँ जाए, कहाँ रहब। कहे नाई बेटी केहू नहीं आई, तू जल्दी अपन व्रत समझ। आपन व्रत समझली है। अच्छा तैपन लेके ठाड़ भैली। कहली असल भाट भाटिन का जन्मल हुई, निकुंज बल से बिहल हुई। हमार वैसे कुरिया फूट धौर आहार हो जाए, वैसे कुरिया फूट धौर आहार हो गए। 8 महासूत्रानी निकुंजली राजा चकई चकवा केर करे, केकर पनिहरा पानी भरे, केकर लकड़हारा लकड़ी काटे।
ई सुख देख के भाट छाती फाड़ के मर गई ना है। जैसे उनका दिन बहुरा लो सबका दिन बहुरा समाप्त। सुख।